नाज़रीन, सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वक़्फ़े सां सामणी बरसात जो सिलसिलो जारी आहे, जे सबबि हेठाहीं इलाइक़नि में बरसाती पाणी बीहजी वियो आहे। बिजली जो निज़ाम डामाडोल थी वियो आहे। कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वक़्फ़े सां किथे हल्की त किथे तेज़ बरसात पई, जे सबबि हेठाहीं इलाइक़नि में पाणी बीठल आहे। बरसात सबबि कराची में बिजली जा 500 फीडर ट्रिप थी विया आहिनि, जे सबबि अक्सर इलाइक़नि खे बिजली जी फ़रहामी बंदि थी वई आहे। हैदराबाद जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात सबबि हेठाहीं वारनि इलाइक़नि में पाणी बीठल आहे। शहर जे अक्सर इलाइक़नि में बिजली बंदि आहे। टंडो मोहम्मद ख़ान, टंडो अलहयार, बदीन, जामशोरो, मीरपुर ख़ास समेत ॿियनि ज़िलनि जे मुख़्तलिफ़ शहर तोड़े बेराड़ी वारनि इलाइक़नि में तेज़ हवा सां बरसात सबबि मौसम ख़ुशगवार थी वई आहे। थरपारकर, उमरकोट ऐं कोहिस्तान में बरसात सबबि नयूं वही आयूं डुकारियुनि ॾिए थर जा माण्हू जा चेहरा ॿहिकी पिया आहिनि। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में वक़्फ़े सां बरसात सबबि आम ज़िंदगी सख़्तु मुतासिर थी आहे, जॾहिं त रहवासी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। मौसमियात खाते मूजिबि कराची समेत सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अॼु वधीक बरसात पवण जो इम्कान आहे।